बा आमा के थप दिने बा आचा बस खा उतादेखि नै रामलीलमा बारो ए तिरजट्टा नाइ तिरजट्टा नाइ के कहि तिमीले भात हो चाय बनाला चाय बनाउने बा के फिउ जा बनाउने दूध दूध चाय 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 की भाई बाबा चाह दूध चाह पुरान में चाहको नहीं पाए के खाए बा तुम किनमा के नि खाइ के खाने मैं किने रहे बा पनि यहाँ का बा पनि राखेको बनाएन ला फामा बुल्के छु मैले कब बनाले बाबा एल्ला बनाउल बिहाल के बना बाबा हामीलाई खाए बता ओके के बनाले बाबा था बा रोटी बाउला के गर्ने भात हो के न के खा बाला रे बाउला ह के आज गर्ने बा खाली ला के आज त भात के पजुक चाहिँ तिरे गए के न दिना लागा तमा जेल न जिरा बन्दा